जाने तो जाने हम केने नहीं है हम का करी जाने तो जाने हमारा सब मतलब नहीं छे ओ युवा मैया दादा ये चाची जी हाय जना दला हम तेरा नहीं चाहते लोलावा कुची हस अरे नती अरे ई करे अरे माई हम अरे माई अरे नती भाग रे बोल नती नती तो बस ठीक हो जबा अरे माई रखो गिर जाए ऊपर बा जी नतिया एगो हमार बेटी बिया कितना बढ़िया ले सोचले रहन तो सर सियान हो जाई धूमधाम से बियाह करम लेकिन अपना मन के कुछ कोनो बात हमार नहीं के मानत बुझाते नहीं के का करी कह बोले तो कहबो कहीं नहीं तो तने हमार लड़किया के लड़का देखा जे बियाह के तो कहते से केवन करी ई ओसन कहिए देती नु तो हमार दम रोवाइन पराइन मन ना रोवले बनत हुए ना हंसले बनत हुए हम केनहू के नहीं की ठीक बा आई लव यू अरे रे के करल बतियो तरे माई हमार के करल बतिया तड़े केहू ले बतिया होते ना बानी आदमी ले बतिया ते ना आदत सुधरबे ठीक बता से बाद में प्यार के बात कर रहा रहती मई हम इजे बने प्यार के तरह भइल भूत धइले बा भूत अरे गांव देखो गाड़ी दे दे बता रे समझो कावन ची गाड़ी दे देबे बोलनिन मार दिवादी तरह के गाड़ी कहिए दे दिवादी बोलनिन बार मारो तड़े हमरे के माता रे तू झोटा कबारिल त लेन दादी हई गवन नगरिया कदमिया देखत तरह के निमन को ताके उन टिक के ना ले जैसे कुंवारे रह जेबू एजे के हरदी पीसे के पड़ जाई कुंवारे तबे त इतना से बतियावत अरे सुन असलवा के काहे खातिर तू गाड़ी देले रहले रे उ आई के हमले कहत गे त अपना लड़के के समझा देना त एक तबड़ा कह दे दे झोटा धरम आ नचा दे बस ठीक हो जाई समूह के लाइन मारे ना लाइन मारे लिस हां ओ ऐसन कुल हरे ओ कतना गांव भर में गिनाला पड़े के तनी छू देना त बस ओकनी टुबक जइसन ना भी जानतो नहीं तो तू ओकरा के छुए जे तो का तोर लागी भैया न लागी रे का हो गेल भैया हमरा अपन तोरा कोख से पैदा नहीं खेनो ले ले अपन खून नहीं खेनो भाई के अपना भाई के लाइन त ना मारी ना सुन नहीं अरे कल आवत रही बजरिया ले हम आवत रही तू आ तोरा कहनिया के छोटका छोटका लइका बगीचा में काहे रे जावत रसन 3 रुपया चुम्मा 3 रुपया पे देले रहनी ही से 3 रुपया कहले रहलो बाप हो बाप एक सवतिया रे तू मरियो जे तू हमरा रुवाई ना आई तू कैसन खानदान में जाम गोल बहू ऐसन ऐसन केनो बेटी ना रहली से कुल रहली सन लइका पसंद बा हो दरिया वाला तोरा पसंद भइल रे दरबोका ये हमार जान ह एकरा अलावा दूसरों से कहां के हरे कहां के हो कहां के तोरा से का मतलब बा हम ओकरा ले प्यार करे तो चल जो वही भातरा के अपने चल जो काहे के ओकरे पे जाई ओकरे ले एगो प्यार करम अभी ढेर बड़सन करे वाला त ओकरा अभी एकरा से मिलल नहीं कि अभी मिले के बा ते ना सुधरबे चल मैं तोरो सेटिंग करा दे एक लपड़ उली काला भाई चप्पल एक चप्पल मारम नु कुल तार सेटिंग हो जाई देखो बहंगा कहीं का देख मैं तू बुढ़ा गेल ठीक बा तोर जवानी झड़ गइल अब हम जवान भइनी अब हमार जवानी बेटा हमारा जितना उमंग मारे के बा हमरा के मार लेबे तू ऐसे के आधा उम्र पता जाके बेटा पतो ही वाला होइए जाई तो जवान बड़ते सोचले बा पूरा टोला डगडगा दी तैसे जइबू ससुर त पूरा गांव तारा खातिर होई ते त हमरे गांव के धर्मशिलवा नियन कइले बाड़े ओहो एगो खेलवड़िया ओ सही रहे नु तो गोल त कौन ओकरा खातिर बेटावा ना रोवले हो या कौन बूढ़ आई ओकर नाम रखाई रे 3 आई का कल 2 रुपया उहे तोर हाल 3 रुपया ओकर बाद हम ही ना बने सुनना मैं हम ये सोची ना हमरो कास के नाम ले ऐसा हर जहिया हम झोटा में आग लगाई नु तबे ठीक हो खबू तू का जन बिरे हट हम जाता नहीं बुझाई ना गांव में जाता नहीं गांव में तार कुल गांव में गोल हम मकावल छुड़ा दे हम समझलू बाप हो बाप एकरा नियन हम बेटी काहे के जन्म आइनी हम ना जननी नु तो ऐसन बेटी जामी ना तो जहर माहौर दे के वही घरे मुंगा देले रहती सौरिये में नीमक चटा के खेलवाड़िया के मुंगा देले रहती हैं ऐसे बेटी होके सन फिर निकलल गांव में जाओ खेलवाड़ी हम त मारत नहीं उनी मरतसन केनो चटकनवा लनु त ठीक होइत काज नी लइकावा काजन कहवा गइल बना स आय बताओ टिसनी जाए के बेरा भइल बस पता ना काजन कहवा निकल गइल स आ यही पर 2-3 झप धरा दे तो कैसे कहना मतरिया मारत रहतिया पीटत रहतिया ओहनिए खातिर न मारता नहीं हो आय पढ़े के बेरा ना भइल टे नतिया पढ़े के बेरा भाग तना से बागवानी में अगे लोग काजन काहे खातिर आम आ महुआ फरेला दादा आय के मोय लइकन के देखा तो मैं बागवानी में गोइल बना सब कैसे हम नन्हे को लइका पिलवा के छोड़ के जाई ओने बागवानी देली हैं दिमाग एकदम खराब क के रख देले बड़ा सा का हट कोनो भौजी का हलवा ठीक बा वो खेलवाड़िया ए घरी ला त मसाला भरा त टाइम से ना ए बचिया केकर मसाला भरा था तो भगवान देखो तड़न हैं आज खेलवाड़ी छोड़ा ना हां कहिया बियाहवा करतनी हाँ तो बियाह का करे के बाटे मरा हेर के मार खेल ही बनी
काजी? आहेर अब ना खेलम त कब अजी खेलम बुची जी के को अभी तक ले पटैले बने 36 गोड़ ले कमे होइया सन अबे एकरा ले बेसी बा आ का कइले बड़ कुंवार पर तू ए ना भगलू ये काम रह गइल बटे हैं तोरे से 76 होनी जा मरद चल जाली सन मेहरानू नो तो 37 सवित्री बन जाली सन मर्द जाने ला सन हमारा मेहरानुआ नियन मेहरान के कहिए ने कि अब घर में ले गलत नहीं खेता ई ने खसनती जानत नो हमर मेहरानुआ ओने ले सब खेला खेल के आइल बिया अहो बेटी बा इससे वाला मोबाइल लेके चल तड़ू 1.5 लाख के ऊपर से हम आई की दिले बा हो तहार त घरो दुआर उतना बढ़िया नहीं खे आ केहू देहू वाला नहीं खे तू देवही वाला नहीं खे इतना हेर खेला तनी काहे खाती अच्छा यही सब फैशन में रहेलू ना 3-3 रुपया बटोर के तब ये किन लेवानी ई तरह 3 रुपया वाली कहानी आईफोन ह हे भगवान जी तबे हमार लइकवा कहत रहे बढ़ा का के मम्मी रे मंजू फुआ के ना सब कोई लइकवा ना चाचा ओनी सब कोई कहलन से 3 रुपया वाली ना भगलू बेटीवा आ तर मई कहां बाड़ी हो बेशरम के जैसा एने से ओने घूम चला तड़ू जबान संभार के बोला का जबान संभार के बोला जाके सीता सवित्री बना तड़ू का मिल जाई हमनी में हमारा से मिल जा और खूब मजा लो बोलो लेवे के बा नहीं खे नहीं ई काम नहीं खेले जवानी झड़ गइल अच्छा हना जा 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 खेलवाड़ी कहाँ के भैया कहां हैं का भैया से मतलब हो काम बटे काम कोची काम रिचार्ज करावे के बा नहीं खे रिचार्ज करे खातिर का है तर 36 गो बन से यारवन त 36 और कहां बाड़ा 36 को मिले उहो हमन पहले के उहवन जबानवा संभाल के बोल जन आई बबरिया हिल निकाल के चल जाओ ना त ऐसा ऐठा बस राख मन खींच दे ऐठे में बहुत टाइम लग जाए ठीक नो का में हमर पूरा नाम खींच दही खींच के दही दिखा ना हां वो तो जबान संभाल के बोला खेलवाड़ी कहा के जैसा ना वैसने का सबके समझ तड़ू तू खेलवाड़ी तू आई हम जी के बा आई हो बता तनी एक नंबर के लंगटिन बिटिया या हां त मतारी छूटा साढ़ जैसा छोड़ ले ही बिया कि बेटी घूमे ने से ओने मैं बेटन का पटाव हैं ई ने के बुझत के हां बियाह शादी करके आ ओने हटाई ई काहे खाती बहिला बेटी रख ले बड़ी रुका नहीं इनके घर ओढ़ाना देवत नहीं के नहीं कहां केने गल बनी सुबह ही से निकलल बनी मर्द के कोनो टेंशन ना हो खाई कि ना खाई घर में कबे से बैठल बनी पता ना कहां निकल केने हम जो खाती जाई हो आई हो बेटी कहां से तो दौड़ल हो करे जे पथली निकाल देबू का हो छिनर भौजी तनी जे बना संभाल के बोली ठीक बा ना बहंगा भर बनी भरकम के ना तो ये समझ बनी सबका के एके लोग रे का तनी गजब हाल बा क्या कैसे गजब बोला हाल बा? तड़ुआ तार कइले का बनी कैले का बनी हाँ। हम जदन होने भैया के जो खाती आके हमरा में लड़ गनी कहे जी तो देखनी ना लड़ गईनी तो देख के कहां चली। मजल जा तड़ू ओ खमल तू बड़ो भर गांव में हमरा में देखा तड़ू देखला तबे तो भागा तड़ू लाज लागता का तारा भागा तड़ू लाज लगता हाँ। बोलम ढेर बतिया ले तू हमरा कहां तनी लाज लगता ये बाहर सब ढेर बहस हमरा से का हम तनी मनी बतिया लिया तू तार मुंह बटे अच्छा ही बताओ भौजी हाय मुंह देखा तड़ी हाय देख ना यार मको गया तक इहे पूछे कति बजानी हां छिनार भइल बनी गन से एगो उन्हीं के हमरा आ कहां जात रहनी हुनी दौड़ल कोनो बेटा को नहीं का अरे ओ टिबुक ने भौजी भेटाई रहली टिबुक हो गइली याद रे भैया के जो है सुबह रही से ना पता भइल बनी भैया तो हमारे से भेंट करके गइला भेंट कके ओ कहा जी 300 के रिचार्ज करैनी अरे जाए 300 के रिचार्ज करनी सही में उनको के जौन करे के तौन करबे करम रख के तो एगो गति न छमते बना कहां बड़ी दौड़ में जी हमरा माइले कौन काम बा हो मैं कौन काम बा हाँ। महंगा भइल बनी भरगाम के हम बेहंगवाने हमर माई थोड़े बोली ना बस बता तनी जात नहीं हम तो के तना सीतवा सवितरी बन जतड़ी जा हम देखत नहीं खी ज्यादा एकर मरद से 300 के रिचार्ज करवा लेनी 3 रुपया ले ली हनी बाप हो बाप बेरा निकलल भी वही बेरा के बेरा आज नो तो ओकर हड्डी गुड्डी ना पता ना कोई नो तो हमरो नाम ना आओ के हो कन्या काहे जी चाची जी सर जैसा बहिला एकदम बेटी के रखले बानी आ कहिया टिकावाइम टकावाइम कही तो अगुआ उठी लुलांगड़ पकड़ के और याद दिही ए कने वो तो मजल बई त मन ई बताओ जानते बा जे तो ओकर वैसन रहने होलो तो तार बने ओन टोन मारल इथी कुल कॉल निमन बता देखी आय, हम बियावा ना हनी ठीक बटे हम मेहरानू हनी हमरो बिटिवा नहीं की छोड़ते हैं तारो के कुछ कलय का कहे लही के लागत हनी खोदियावे एने अजी चुटकी हो काट दई ओने चुटकी काट तड़ी एक सुबह के निकलल बिया एक भोरे के बेरा आई तो
इथी ना लौकल हिया ना आ का जाने कहां गोइल बिया कहां नहीं के गोइल एक भोरे के निकलल बिया का हम हाँ कह तो हेर खेले रा बेटी गइल बड़ी ठीक नु अच्छा ते बरे जे बैठले बानी बेटी बालो बच्चा जन्मवानी तो ऐसा जन्मवानी के बाप रे बाप पूरा टोला महाला वो सवतिया जानत या नो वो सवतिया जानत तो बाप माई के अकेले बनी ठीक है नु कहला उहे कहला तो अकेलेवता बेटा होगा काहे बेटी दम तार के ध देबली सन आज हमरो लइका बा रहित नु तो खिलवाड़ी को उतना माँ के आई थी बोले के जरूरत ना रही जना लो खेलवाड़िया के आए तू का गिरत हो भूकन को हमरा कहे लगली ही भूकन बो हाँ हमरा के का होटी भूकन को भौजी हैं अरे हम का कही उ कैसन कहियो नहीं के हो तो केहू घर ले नु इथी ना आवे का कहला ओरहाना जल्दी टिकावा के हिया से विदा कर तोहरो के त कहबे कहीं त कोनो लइका देखा जे बियाह से एक जगह लेके टिके वाली बाड़ी बियाह हो सदिया कोई गुनाह है बा कैसे बतियाली 36 गो गिनवावत रहली 36 गो से बतियाई ना ज्यादा कनिया तो लोग जब वाला बात मोबाइल ले ले बाड़ी एने सोने घूम चलत वो का जाने कौन नतिया दे देल उतना महंगा के मोबाइल का करबो कितना सहका के धले बन लड़की के अपना का होलो अपन अब तोहारा के का क देलस जाते हम आते होने से धक्का मार जातड़ी हमरा के कहनी चल बड़ी एक कने में अब कहानी हो तरी कि जात नहीं करा दे हम सुनी कहानी अब मर्द दिन जो है तो कहां कहती कहां तू जो है उनका से तो हम रिचार्ज करवानी है बताई तो उ लभर बनाओ तरी भैया के लभ है कहती भैया हमर लभ ए बचिया आजकल ना जवने लड़की भैया कह देले समझ के ओकरा भातारे मान लेलस ई बात कहलू कनिया ठीक कहलू जे भाई देख ई कुल बात कहलू लेकिन ई बात ठीक है कहलू हमर लड़की है ये त काई है लेकिन ओकरा के वो आ जेते बरा चप्पल मारम नु तो उहे जानी कहाला में हां आज हम चिलैबे कर काहे चिलैबो काहे ना चिलै चल चल जा आराम से दिन फंसा कर रखल तारा बड़ी के- तोरा के 36 गोड़ ना बतिया कहल रहनी कि एगो पराव ना तू तोरा के मना तो करता तारा का कॉलोनी हमरा से के फंसा नहीं बोलतिया हो हां तू है ना हमरा कितना दिन फंसा कर रखल बड़ी अब हम तारा आज के- चिलैबे करब काहे ना चिलैबे आज का जाने तो जाने हम का केने नहीं है? हम का करी जाने तो जाने हमरा से मतलब नहीं छे ओ युवा मैया दादा ये चाची जी हाय जना तना हम के नहीं लोलावा कुची हस अरे नती अरे ई करे अरे माई हम अरे माई अरे नती भाग रे बोल नती नती तो बस ठीक हो जबा अरे माई राधा गिर जाए ऊपर बा जी मार के कपड़ा फाड़ दे सर उतर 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 के रे उतर आई रे चुरावे आवाज को तार को मार तनी नु तू ही जानबू जानलू हे भगवान होय बिटे कतना पहले स्ना परल हटुए दादा माई रे कहाँ जीते कहाँ भाग के जेबे बोलो का बोल केवना भतार कपड़ा बोले ले घर जान मरवाई हाय हाय दूधू को ओरहा लेके बिसनी खम के टोला मारे ले बेइज्जत करे करे दो अपने घरे बर्दाश्त नहीं कोई दूसरा के घरे आ जा तो आग लगावे दही पर चढ़ाबू तारा दही पर चढ़ा नहीं कि तार भतरा के दही पर धर चले धर सोना अरे जावा तारे रे खानावा रिचार्ज के कई हट करे वाला भतरा हमार करैलू ह करवाई हमारे यार हो यार ह लाज नहीं लगात काहे लाज लगी काहे जब लाज करी है 76 को मारे ली ए 76 तू गदराइल बड़ुआ हम पत्थर बन अरे बोलबे कि ना रे मोर दे माई हमार तोरा के टिकराई तोरा के ना लूल्हो लंगर के बियाह कोनी नु आ ना बेर काट के बेगनी नु तो चल चलबे कि ना घर ले के इनका अरे जान है तू का ढका दे दो बार-बार धक्के देला पर तू धक्के दे दे तड़के के बोलबे मार दो काना झनझना दे को धक्का दे दे तोड़ी भाई तोरा सोतिया रे ना रहे तो हमरा के ना जिए दे रे माई हमार कुल टोला में क्या हमरा के शिकायत न करत ऐसे रे हाय सब चलो तर जी झूठा ना और नहीं तो फिर से बात का